तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के काजल मंडावी, आज के मोर नवा व्लॉग में आप सबके स्वागत है। तो संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, महूँ स्वस्थ हूँ, मस्त हूँ, मैं बहुत ज़्यादा खुश हूँ संगवारी हो। तो आज मोला कुछ गिफ्ट मिलने वाले है मोर पति देव के तरफ से, है ना। तो वो मोला आज गिफ्ट देवत हवे। अउ का गिफ्ट है, तो ओला मैं हा आप मन ला वहाँ जाके बताहूँ, ठीक है। ओला आप मन ला दिखाहूँ ही मैं हा कि आज का गिफ्ट मोला मिलत है, ऐसे करके, ठीक है। तो आप मन हा मोर चैनल में बने रहू और वीडियो में भी बने रहू, है ना। और देखते रहना आज कि हमन हा का ले जावत हवन। तो हमन हो चुके हैं रेडी। और ये तरफ मोर मम्मी और आरू के पापा, और ये तरफ ये हमन सब जन जात हन अभी सरप्राइज गिफ्ट ले ला। मतलब गिफ्ट है, सरप्राइज नो है, है ना। तो हो चुके हैं और हमन जात हन, मतलब कामा जात हन, एला भी दिखा देथन। हमन अपन पापा वाली स्कूटी में जात हन संगवारी, ये भी। और हमन दे निकलत हवे ना। तो चलो, आप मन आगे वीडियो में बने रहो और देखथन रास्ता में का का होथे, ठीक है। तो चलो संगवारी हो, हमन अभी निकल चुके हैं, हमन अभी हवन रास्ता में। अब आप मन ह रास्ता के मजा म्यूजिक के साथ में लो संगवारी हो, ठीक है। त ये हवे कवर्धा के सिग्नल चौक संगवारी हो। यहाँ पे सिग्नल हवे त हमन अभी रुकेन, सिग्नल क्लियर होते ही यहाँ से निकलबो। और हमन फाइनली पहुँच चुके हैं संगवारी हो मोबाइल शॉप। त साथ ही साथ आप मन ला मोबाइल शॉप के एड्रेस भी बता देथों संगवारी हो। त हमन आए हवन आरटी मोबाइल कवर्धा, तो जो कि यहाँ मोर पति देव ह मोला आईफोन गिफ्ट देवत हे संगवारी हो। तो एदे हमन पहुँच चुके हैं, मैं, मोर दीदी और मोर पति देव। तो यहाँ पे जो सामने भैया बैठे हवय, ओ हर हमन ला पूरा प्रोसेस ला बताही, का करना है, कैसे करना है, ऐसे करके। तो मोर पति देव ह जाके वही ह समझही का का करना है, कैसे करना है, ऐसे करके। तो वो हर कुछ ला वही जाके समझिस हवय। और मोला तो सिर्फ मोबाइल से ही मतलब रहिस हे। तो चलो संगवारी हो, अब मोर ड्रीम कंप्लीट होने वाला हवय और मोर हाथ में आने वाला है अब आईफोन 15। तो ये भैया हर अपन इंस्टा आईडी में वीडियो डाले के लिए वीडियो शूट करिस हे संगवारी हो। तो मैं भी वीडियो ला फुल एंजॉय करे हूँ और एकदम प्यार से अपन आईफोन 15 ला ओपन करे हूँ। आप मन देख सकत हो मोर फेस की खुशी ला, और एक खुशी ला मोर पति देव दे हे संगवारी हो आईफोन 15 के जरिए। एकदम ज़्यादा मैं खुश हो गया हूँ, एकदम ड्रीम कंप्लीट हो गए ऐसे लगत हे संगवारी हो। और ये ड्रीम ला कोई और नहीं, मोर पति देव ह कंप्लीट करे, तो thank you पति देव, है ना। तो चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। नवा फोन हे कहिके स्टाइल मारे बर मैं रील्स बनात रहेंव संगवारी हो। त एक बार अउ अपन मोबाइल ला ओपन करे हवं, ये आप मन देख सकत हो संगवारी हो, और रील्स बनात रहे हवं, त सब झने देखत रहिस हवय, है ना। तो मोर तो रील्स बन चुके हे संगवारी हो। और यहाँ पे मोर पति देव के जेब खाली हो गए हवय, तो वो ह करत रहिस हे पेमेंट, और पेमेंट वेमेंट ला करके हमन अभी निकल चुके हैं संगवारी हो घर के लिए। तो हमर मोबाइल ले चुके हैं, अब यहाँ से हमन निकलबो घर के लिए, और घर में जाके हमन ह अपन माँ ला दिखाहूँ एला, ठीक है। तो चलो, आप मन ला आज के वीडियो ह अच्छा लगिस होही त लाइक करू, कमेंट करू, सब्सक्राइब करिए इसने नवा नवा वीडियो देखने के लिए संगवारी हो। तो अपन मया दुलार ला बनाए रखना। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, जय सिया राम संगवारी हो।